सप्तदशाध्याय श्रीसुत उवाच सुत कहन्ति सुधामने शुण सकाळ मुनिजने से प्राची सरस्वती कूले विजय चतुरंग बेले से राज ऋषि परीक्षिता तेजे की प्रकाशे आदित्य तक्षणे सरस्वती कूले मिलिले गोमिथुन मेले देखिले राजवेशधारी लुहार जष्टि करे धरी स्वभावे शूद्र तार देही कपटे नृप बेश होई अरक्ष प्राणी स्वभावे शूद्र तार देही कपटे नृप बेश होई अरक्ष प्राणी पुष्ट पादे दंड प्रहारे घोर नादे से वृष एकई चरण प्रहार करे पुण पुण तार प्रहारे से विकल लोचनु बहे अश्रुजल कंपई महाभये देही पुत्र पुरुष उच्चकई पाद प्रहारे धेनु पुण लुटाई चतुर चरण तार प्रहारे धेनु कांदे स्थिर न रहे चारि पादे बसा विहीने कृष्ण देही क्षुदार्थे भोजन इच्छई तार निकटे रथे थाई रूपती आचंबित होई बाण आरपी धनुर्गुणे गभीर कोमल वचने अनाई वृषल वदन पुछई प्रहार कारण श्रीराजवाच काहू अइलु तु पुरुष कह तोहर नाम किस मोर शरण नर लोक एहाकु करु तु निरेख दुर्बल प्राणी को चरणे प्रहारु बलियार पणे बेसे तु राज रूप धरु शूद्रर प्राय कर्म करु कहे के बण कारण देख मो करे धनुर्वाण देख अर्जुन संगे करी निज भुवने गले हरि प्राणी को जानी अरिखित निज बल रे करु हत प्राणी संहारु अवहेले काल तो पुरिला निश्चले पुणी वृषभ मुख चाही संभ्रम चिते पचारई ता वृष वृणाण धवल एकई पादे तू अचल तिनी चरण तोर थिला कह कि हेतु केणे गला केउ देवता कह तुही माया रे वृष रूप होई मोहर मने खेद करु ए कथा मोते बड़ बरु देख कौरव वंश भुजे भले रखी मोर राजे प्राणी नयनु अश्रु जल केबे न पड़ई तल पुणी सुरभिमुख चाही आश्वास वाक्य पचारई तू धेनु कांदु काहीं पाई वृषाल भये तोते नाही हो मात रोदन न कर मुहि खळंक दर्पहर मुहि पाळक अछि जाही मोर प्रजा को दुख काहीं जाहार राजे प्रजा कूले हिंसा करती दुष्ट खळे ताजे बे राजा न शुणई तार आयुष जस काहीं नासई पर लोके अन्ते से पड़ई नरके राजार धर्म पण एही निश्चिंते प्रजा को पाळई एणु दुष्टंकु वध करी अधर्म भाव दूर करी प्रजार क्षण ए कारण एबे हो वृषभ तु शुण तोर चतुर पाद थिला तिनी चरण केणे गला
कृष्ण सेवक राज्य केही तो परी दुख चिते नाही तोहर विरूप चरण पाण्डव वंशे दूषण जे साधु हिंसे अवहेळे धर्म नाशई मोहि तळे निर्दोष प्राणी की जे हिंसे से अपराधे आत्मा नाशे ताहा तू कह मो आगर मंगल करिबी तुम्भर मुहि ताहार भुज दुई से दिवी जेबे देव होई राजा परम धर्म यही स्वधर्मे प्रजाଙ୍କୁ पाळई स्वधर्मे पाळे वसुंधरी फल चौर्य जे निवारी जे चारि वर्ण ए जगते स्वधर्म छाड़ी अन्य पथे ताहांक गर्भ जेबे हरे से राजा धर्मे राज्य करे राजार वाक्य शुणी तो से धर्म कहन्ति हरसे श्री धर्म उवाच पाण्डव वंशे व्यवहार आरत प्राणी भय हर जाहांक गुणे दईतारी सारथी दूत पण करी शुण हो पुरुष उत्तम जाहार जेबा निज धर्म प्राणीक क्लेश बीज जहु ताहा जानिबा आम्भे काहु जे वाक्य भेद विमोहन तेणु न जाने ताकु जन के आत्मा ज्ञाने आत्मा धरे के देह विकल्प विचारे के बोले दैव बलियार के बोले कर्म रहे फल के बोले स्वभाव एहार के बोले करन्ति ईश्वर तरिकी न पारि जा मने के ताहा कहिब वचने ए आदि जे विधि वृत्तान्त तुरा जे एहा मने चिन्ता श्रीसुत उवाच हेमंत धर्म मुखुवाणी से राजा सावधाने शुणी मनरु खेद दूर कला स्वरूपे धर्म को देखिला देहे उतरी अक्षमाळ कटिरे अजिन दुकुल लम्ब सुन्दर चारी कर शिरे शोभित जटा भार बसन तडित तरास राजा देखिला एहु बेश राजकु स्वरूप देखाई से वृष एक पादे रही से राजा लखी धर्म रूप चिते प्रकाश ज्ञान दीप कपोळे देई बेनी कर धर्मकु कहे नृपवर श्रीराजवाच तू धर्म धर्म कथा कहु धर्म वृषभ रूप बहु अधर्म कर्म जे करई जे अबा ताहा प्रकाशई नरके गति दुहिंकर ए रूप शास्त्र विचार किबा ए देव माया गति के जानी पारे चिते चिंती मन वचने अगोचर निश्चय विचार प्राणीर एणु तू न कहिलु मते विचार करे हृदगते तोहर चतुर चरण प्रथम जुगे आचरण तपस उच्च दया सत्य ए जुग अनुरूपे कृत्य सत्यर अन्ते तप गला शौच त्रेतया हरिला द्वापर गला दया संगे सत्य रहिला कଳି जुगे तपकु गर्व नाश कला शौचकु विषय हरिला दया हरिला मंद बळे सत्य रहिला ए सयळे एबे जे अछि एक पाद ए कଳି ताहाकु प्रमाद चिन्तई मिथ्या अधर्म रे ए किंपा मोर अधिकारे कठोर सत्य जे पाळिब से प्राणी कृष्ण को पाइब
ଏ ସତ୍ୟ ଭାବୁ ସତ୍ୟ ଯୁଗ ଏ କଳି ଅନ୍ତେ ପ୍ରକାଶିବ ଏ ଭୂମି ଭାର ଅପହରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗଲେ ଅପସରି କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ରେଖା ତେଣୁ ଏ ଦିଶେ କୌତୁକା ପବିତ୍ର ସୁନ୍ଦର ଶରୀର ଦେଖି ସାନନ୍ଦ ସୁର ନର ସେ ହରି ଛାଡ଼ିଗଲା ଯେବେ ଦେଖ ଏହାର ଦୁଃଖ ଏବେ ଦୁର୍ଭଗା ପ୍ରାୟ ଅଶ୍ରୁମୁଖୀ କାନ୍ଦଇ ଅତି ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ପାପିଷ୍ଟ ଶୂଦ୍ର ରାଜା ଯେତେ ସର୍ବେ ଭୁଞ୍ଜିବେ ମିଳି ମୋତେ ଏମନ୍ତେ ଧର୍ମ ବସୁନ୍ଧରୀ ବାକ୍ୟ ପ୍ରବନ୍ଧେ ବୋଧ କରି ତୀକ୍ଷ୍ଣ ଖଡ଼ଗ ଧରି ହସ୍ତେ ମିଳିଲେ କଳିର ଅଗ୍ରତେ ଅଧର୍ମ ହେତୁ ବଳେ ମାରି ମୁହିଁ ପାଳିବି ବସୁନ୍ଧରୀ କଳି ଦେଖିଣ ତା ବଦନ ଛାଡ଼ିଲା ରୂପତି ଲାଞ୍ଛନ ପ୍ରାଣ କାତରେ ଉଦବେଗେ ପଡ଼ିଲା ରାଜା ପାଦ ଯୁଗେ ସେ କଳି ଜୀବନ ବିକଳେ ପାଦେ ପଡ଼ିଲା ଯେତେବେଳେ ସେ ରୂପ ଦେଖି ତା ବିକଳ ସ୍ୱଭାବେ ଶରଣ ବସଳ ତାର ବିକଳ ମୁଖ ଦେଖି ଖଡ଼ଗ ଭୁଜ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ରଖି ଛେଦନ ନ କରି ତା ଶିର ହସି ବୋଇଲେ ନୃପହର ରାଜବା ତୁ ଯେ ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଧରି ପାଦେ ପଡ଼ିଲୁ ଭୟ କରି ଅର୍ଜୁନ ବଂଶେ ଜାତ ଯାର କାହାକୁ ଭୟ ନାହିଁ ତାର ଅଧର୍ମ ବନ୍ଧୁ ତୁ ସ୍ୱଭାବେ ମୋର ବଚନ ଶୁଣ ଏବେ ମୋହର ଦେଶେ ନ ପଶିବୁ ଜୀବନେ ଯେବେ ତୁ ବଞ୍ଚିବୁ କେଶନେ ତୁ ରାଜା ଶରୀରେ ଅଧର୍ମ ଯୁଥ ତ ସଙ୍ଗରେ ଲୋଭ ସତ୍ୟ ଶୌର୍ଯ୍ୟ କର୍ମ ଏ ଆଦି ଅଶେଷ ଧର୍ମ ଦୁର୍ଜନ ଆଚରଣ ମାୟା କଳ ଦମ୍ଭ ମୋହ ତୋର ସଙ୍ଗତେ ଥାନ୍ତି ଏତ ମୋ ଦେଶେ ଥିବୁ ତୁ କେମନ୍ତ ତେ ପ୍ରାଣୀ ଥିବେ ସତ୍ୟ ଧର୍ମେ ତହୁଁ ତୁ ପଶିବୁ ଯେ ଭ୍ରମେ ଏ ବ୍ରହ୍ମା ବର୍ତ୍ତେ ଯେତେ ଜନ ବ୍ରାହ୍ମଣ ଆଦି ଚାରି ବର୍ଣ୍ଣ ଆଗମ ନିଗମ ପ୍ରମାଣେ ଯଜ୍ଞ ସମ୍ପାଦି ଯେ ବ୍ରାହ୍ମଣେ ହରିଚରଣେ ପୂଜା କରି ଜଣେ ସନ୍ତୋଷ ନର ହରି ସ୍ଥାବର ଆଦି ଚାରି ଦେହେ ବାହ୍ୟ ଅନ୍ତର ବ୍ୟାପୀ ରହେ ଯେନେ ଭବନ ଏ ଶରୀରେ ବହଇ ଅନ୍ତର ବାହାରେ ସେ ହରି ପୂଜା କରେ ଯେହି ତାହିଁ ପ୍ରବେଶ ତୋର ନାହିଁ ଏ ଧର୍ମ ମୋହର ପ୍ରମାଣ ଏଥକୁ ସାକ୍ଷୀ ନାରାୟଣ ଶ୍ରୀସୁତ ଉବାଚ ଶୁଣି ସେ ରାଜାର ଉତ୍ତର କଳି କମ୍ପଇ ଥର ହର ଉଚ୍ଚେ ଉଞ୍ଚାଇ ଅଶିଭର ଦିଶଇ ଯେନେ ଦଣ୍ଡ ଧର ସେ ରାଜା ମୁଖ କଳି ଚାହିଁ ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ କଳିରୁ ଆଜ ଭୋ ରାଜ ମୁଁ ତୋର ବଚନେ ଥିବି ତୋ ଆଜ୍ଞା ପରମାଣେ ତୋତେ ଦେଖଇ ଆଗ ପଛେ ଖଡ଼୍ଗ ପାଣି ତୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ତୁ ଧର୍ମ ପ୍ରାଣୀଙ୍କର ସାର ବିଚାରି ମୋର ସ୍ଥାନ କର ଯହିଁ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଥେବି ମୁହିଁ ତୋର ଆଜ୍ଞା ଶିରେ ବହି ଶ୍ରୀସୁତ ଉବାଚ କଳି ବଚନ ଶୁଣି ହସି ସନ୍ତୋଷ ମନେ ରାଜା ଋଷି ଚାରି ପ୍ରକାରେ ସ୍ଥାନ ଦେଲା ନିତ୍ୟ ଅଧର୍ମ ଯହିଁ ମେଳା ବ୍ୟଦୀପ୍ତ ଯୁବତୀ ମଦ୍ୟପାନ ପ୍ରାଣୀ ମାରଣ ଯେବା ସ୍ଥାନ ପୁଣି ବୋଲଇ କଳି ଯୁଗ ଏ ମୋର ସ୍ଥାନ ଚାରି ଭାଗ ମୁଁ ଯହିଁ ଥିବି ନିରନ୍ତରେ
ପଞ୍ଚମ ସ୍ଥାନ ଦିଅ ମୋରେ। କଳିର ବାକ୍ୟ ଭାଳିଛି ତେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଦେଲା ତାର ହସ୍ତେ। ଏ ପଞ୍ଚସ୍ଥାନ ପଞ୍ଚଗୁଣ ବ୍ରାହ୍ମଣେ ସାବଧାନେ ଶୁଣ। ମିଥ୍ୟା ବସଇ ଧୃତ ମଧେ କାମ କାମିନୀ ମଦ ମଦେ। ପ୍ରାଣୀ ମାରଣେ ରଜଗୁଣ ସୁବର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟେ ରିପୁଗଣ। ଏ ପଞ୍ଚସ୍ଥାନ ତାକୁ ଦେଲା ଯହିଁ ଅଧର୍ମ ସଙ୍ଗେ ମେଳା। ପ୍ରମାଣୀ ଅଭିମନ୍ୟୁ ବଳା କଳି ଯୁଗକୁ ସ୍ଥାନ ଦେଲା। ତକ୍ଷଣେ ରାଜାର ବଚନେ କଳି ବସିଲା ପଞ୍ଚସ୍ଥାନେ। ଏଣୁ ଏମାନଙ୍କୁ ସେବନ ନ କରେ ବିଜ୍ଞ ଯେଉଁ ଜନ। ସେ ଧର୍ମଶୀଳ ଯେହ୍ନେ ମେରୁ ସ୍ୱଭାବେ ଲୋକପତି ଗରୁ। ତପସ ଉଚ୍ଚ ଦୟା ତିନି ବୃଷଭ ପାଦ ବୋଲି ମାନି। ନିଜର ବିଷୟ ପାଳନେ ବର୍ତ୍ତିଲା ଏ ଚାରି ଚରଣେ। ସ୍ୱଭାବେ ସ୍ୱଧର୍ମ ପାଳନେ ରାଜା ଉଚିତ ଯେ ପ୍ରମାଣେ। ଧର୍ମନନ୍ଦନ ଧରି କୋଳେ ତପେ ଅରଣ୍ୟ ଯିବା ବେଳେ। ଯେମନ୍ତେ ଶିକ୍ଷା ତାକୁ ଦେଇ ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲେ ପାଞ୍ଚ ଭାଇ। ଯେମନ୍ତେ ଶିକ୍ଷା ତାକୁ ଦେଇ ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲେ ପାଞ୍ଚ ଭାଇ। ସେହି ପ୍ରକାରୀ ମନେ ଗୁଣି ରହେ କୌରବ ଶିରୋମଣି। ହସ୍ତିନାପୁରେ ରାଜନୀତି ପ୍ରଜା ପାଳନେ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ। ହେମନ୍ତେ ଅଭିମନ୍ୟୁ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ପ୍ରଜା ପାଳଇ ଅବିରତ ଗୋବିନ୍ଦ। ଯାହାର ରାଜେ ତୁମ୍ଭେ ଥାଇ ଗୋବିନ୍ଦ ହରି ଭଜୁଛ ଯଜ୍ଞେ ବାହି ଗୋବିନ୍ଦ। ସେ ହରି ଚରଣ ବିଶ୍ୱାସ ଗୋବିନ୍ଦ କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଗୋବିନ୍ଦ। ନିର୍ମଳ ଭାଗବତ ବାଣୀ ଗୋବିନ୍ଦ ସୁଜନେ ତର ଏହା ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାୟାଂ 82 ପ୍ରଥମ କନ୍ଧେ କଳି ନିଗ୍ରହ ନାମ ସପ୍ତଦଶ ଅଧ୍ୟାୟ।